तू मनीष हो गलु तू काली सकाळ का विवाह करू बंद होला हैला हां हो बाबू हो तू किटा कोछ रे तो सतल सोच रे हेले बाबू तू क्यों खाऊ रे चॉकलेट तू क्यों खाऊ चेनी खाई ओए खाना खाई कौन मुई तो लागी रखी तू जाना मागी बुताण दे भीतर दे बिस्किट खाइबो छुट्टिया भी लगाबे बिस्किट खाइबो रे तुरतुरे अरे चॉकलेट खाइबो चॉकलेट से भाभी चॉकलेट खाइयो ये बिस्कुट खाइयो चॉकलेट खाइयो हां खराब मुके दुकान पकैती रे तुम चॉकलेट बिस्कुट देई आपल्या को काही पचारलो तू खाइया काना काना कहू दे पचारलो म्हणजे काय पडो मीजी हो बाबू चॉकलेट बिस्कुट खोया पिलानु भारी होतो हां एता का कार दे हेने मेने सेने कर दे तार सेडुआ का भारी पडो सेडु सबै